बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। रियल इशूज़ में इरफान अली बुगे तरफ़ां भलीकार नाज़रीन। सिंध जे ॿिए नंबर वॾे शहर हैदराबाद जे इलाइक़े कासमाबाद जा ही तव्हां मंज़र ॾिसी रहिया आहियो। हैदराबाद जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में हाणे इहे वारदातूं रोज़ जो मामूल बणिजी वियूं आहिनि। हैदराबाद शहर में अमन क़ाइमु कराइण लाइ पुलिस मुकमल तौरु असांखे बेवस ऐं लाचार नज़र अचे थी। सिंध जे ॿिए नंबर वॾे शहर में बदअमनी ज़ोर वठी वई आहे। रोज़ जे बुनियाद ते शहरनि खां लखे रुपया फुरिजी वञनि था, पर हैदराबाद पुलिस रगो जवाबदारनि खे पकड़े हाफ़ फ्राई करण में मसरूफ़ नज़र अचे थी। या SSP हैदराबाद साजिद सदोज़ई कुझु SHOs खे मुख़्तलिफ़ थाणनि ते बदिली करे हैदराबाद में पंहिंजो सरगर्म हुजण जो तासुरु ॾेई रहियो आहे। हाणे असां लाड़काने जो जेकॾहिं असां जाइज़ो वठूं त लाड़काने में पिणु साॻी सूरत हाल आहे। लाड़काने में पहिरीं मसूद मंगिश, पोइ इमरान कुरैशी ऐं हाणे सरफराज़ नवाज़ शेख पिणु शहर में लाड़काने ज़िले में अमन कराइण में नाकाम नज़र अचनि था। हूअं त सॼो लाड़कानो ज़िलो बदअमनी जे वर चढ़ियल आहे, पर हेडक्वार्टर वारे शहर में फुरलट ऐं चोरियुनि जूं वारदातूं तमामु तेज़ी सां वधी रहियूं आहिनि। बहरहाल लाड़काने जे शहरनि खे वापारी अॻुवाननि खे इहा ई शिकायत आहे त SSP शहर में अमन कराइण में त नाकाम थी वियो आहे, पर साणनि मिलणु पसंदि नथो करे। लाड़काने में हिन वक़्तु ताज़ी छा सूरत हाल आहे, वधीक तफ़सील वठूं था पंहिंजे लाड़काने जो रिपोर्टर रशीद समय खां। रशीद, आगाह कजो, रोज़ाने जी बुनियाद ते लाड़काने शहर में केतिरियूं वारदातूं पेश अचनि थियूं ऐं इन्हनि वारदातुनि खे रोकण में SSP सरफराज़ नवाज़ शेख ऐं संदसि मातहत जेका पुलिस आहे उहा छा पई करे? ॾिसो इरफान साहब, नओं जेको SSP आयो आहे इमरान कुरैशीअ खां पोइ सरफराज़ नवाज़ शेख, उन बि को बूटो न ॿारियो आहे। अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि आहे त जेके बि लाड़काने मां चोरियूं फुर्जूं जेके वारदातूं आहिनि उहे थियनि पियूं, उन्हनि जा CCTV फुटेज पुलिस खे मिलण बावजूदि बि पुलिस हिन वक़्त ताईं जेके जिन खां चोरी थी थियनि, फुर्ती थिए, उन्हनि खे उहे रोक रक़म हुजे, मोबाइल फ़ोन हुजे या ॿियो जेको क़ीमती उन्हनि जो सामान चोरी थो थिए, उन्हनि जो पुलिस उन्हनि खे सामान ॾियण में या मोबाइल फ़ोन या जेके रोक रक़म फुर्ती थिए उन्हनि खे वापसि कराइण में मुकमल तौर ते नाकाम थी वई आहे। पर हुजणु त ईअं घुरिजे त CCTV फुटेज जे मदद सां पुलिस उन्हनि जेके जवाबदार आहिनि उन्हनि ताईं पहुचे, पर पुलिस खे उहो CCTV फुटेज जॾहिं मिलनि था त पुलिस पंहिंजे ऑफिसनि ताईं महदूदु आहे ऐं जेके थाणा आहिनि उहे थाणा जेके आहिनि उहे कमाईअ जो जेको आहे ज़रिए रुगो कमाईअ जे कढ आहिनि। ऐं अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि आहे, जिन माण्हुनि खां चोरी थी थिए, फुर्ती थिए, उन्हनि खे उहे शयूं वापसि नथियूं मिलनि। मां तव्हांखे ॿुधायां त वकील आहे सलमा भुट्टो, सलमा मुश्ताक भुट्टो, उहा पंहिंजी फैमिलीअ सां शादीअ ते कराची वई हुई। जॾहिं मोटी आई त उनजो सॼो घर ॿुहारियल हो। उन जा जेके 21-22 तोला सोन ऐं रोक रक़म हुई उहा घर मां चोरी थी चुकी। ईअं ई केतिरा ई दुकानदार आहिनि, वापारी आहिनि या जेके आम रस्ते ते वेंदड़ माण्हू आहिनि, जेको मोबाइल ते फ़ोन ते ॻाल्हाईंदो थो वञे त उन्हनि खां बि जेके फुर आहिनि उहे मोबाइल फुर पिया कनि। ऐं मोबाइल फुर जेकी आहे लाड़काने में मोबाइल फुर, मोटरसाइकिल फुर ऐं चोरीअ जी जेके वारदातूं आहिनि उहे मामूल बणियल आहिनि ऐं ॾींहों ॾींहुं इन्हनि में इज़ाफ़ो थींदो पियो वञे। पुलिस इन्हनि खे जेको आहे कंट्रोल करण में मुकमल तौर ते नाकाम थी नज़र अचे असांखे। ऐं हिन वक़्तु लाड़काने ज़िले जी जेकॾहिं ॻाल्हि कजे, लाड़काने ज़िले जे लाड़काणो, रतेदेरो, नवदेरो, बाकराणो, बाडरे, डोकरी, गेरेलो इन्हनि समेत लाड़काने जे आसपास वारनि इलाइक़नि में जेके फुर चोरी ऐं जेके इन्हनि जूं वारदातूं आहिनि इन्हनि में इज़ाफ़ो थी चुको आहे। ॾींहों ॾींहुं जेको आहे उन्हनि में इज़ाफ़ो थींदो पियो वञे। पुलिस उन्हनि खे गिरफ़्तार करण में मुकमल तौर ते नाकाम थी चुकी आहे। हालांकि पुलिस तरफ़ां हर ॿिए टे ॾींहुं कोई न कंहिं माण्हूअ खे त हाफ़ फ्राई कयो पियो वञे। उन्हनि खे इहो ॾोहारी पुलिस जे चवण जे मुताबिक़ त उन्हनि खे ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार कयो आहे। पर अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि आहे त पुलिस हिन वक़्त ताईं उन्हनि माण्हुनि ताईं नथी पहुचे जेके माण्हू इन्हनि फुर्जे ऐं चोरीअ जी वारदातुनि में मुलविस आहिनि। ऐं केतिरनि ई माण्हुनि खां मोटरसाइकिलियूं जेके आहिनि उहे बि चोरी थी फुर थियूं आहिनि या चोरी थियूं आहिनि उहे बि न मिली सघी आहिनि। ऐं मुख़्तलिफ़ वक़्तनि ते जेके 4 व्हीलर गाॾियूं आहिनि उहे माण्हुनि जी चोरी थियूं आहिनि। केतिरियूं उन्हनि माण्हुनि जी जेके गाॾियूं आहिनि उहे बि चोरी थियूं आहिनि, पर हिन वक़्त ताईं उहे माण्हू बि दाहिनि पिया त उन्हनि खे उहे गाॾियूं न पियूं मिलनि ऐं वापसि न थी सघियूं आहिनि। पुलिस ख़बर न आहे त अलाए छा पई करे ऐं पुलिस खे त इहो SSP लाड़काणो हालांकि इहो मुख़्तलिफ़ वक़्तनि ते
पंहिंजो सख़्तीअ सां SHOs खे इहो चयो आहे त पंहिंजे थाणे खे टाइम ॾियो, पर जेके SHOs आहिनि उहे पंहिंजे थाणे जे बदिरां जेके उन्हनि खे मुख़्तलिफ़ हंधनि ते प्राइवेट जॻहूं आहिनि या जेके क्वार्टर आहिनि उते उहे SHO वेठा आहिनि ऐं पंहिंजो ॾींहुं गुज़ारनि पिया। ऐं ॿियो हिकिड़ो इशू साम्हूं आयो आहे त जेको SSP लाड़काणो आहे उहो जेके वापारी हुजनि या आम जेके माण्हू आहिनि जिन जा घणा मसइला आहिनि लाड़काणे जा जेके शहरी आहिनि उहे जॾहिं SSP साहब वटि वञनि पिया त उते जेको उनजो PA आहे उन वटि उहे पहिरियों नालो पिया लिखाइनि ऐं उन्हनि माण्हुनि जे चवण जे मुताबिक़ त उहे SSP साहब जेको PA आहे उन्हनि खे चए थो त SSP साहब चयो आहे त तव्हां पंहिंजो नालो नंबर ॾियो ऐं तव्हां पंहिंजो मसइलो ॿुधायो, तव्हांखे साहब फ़ोन असां कंदासीं, जेकॾहिं तव्हांखे उनखे घुराइणो हूंदो त 2-3 ॾींहंनि जे अंदरि साहब तव्हांखे फ़ोन करे उनखे मिलाईंदासीं उन सां। वॾी महिरबानी रशीद समो। नाज़रीन, असांजो लाड़काणे जो रिपोर्टर रशीद समो संदसि ज़िले अंदरि बदमनी जे हवाले सां आगाह करे रहियो हो। लाड़काणे में फुरलुट चोरियुनि जूं वारदातूं उरूज ते पहुची वियूं आहिनि, पर पुलिस इन्हनि वारदातुनि खे रोकण में संजीदा नज़र नथी अचे। इन हवाले सां लाड़काणे जा सान्यावंद शहरी वापारी अॻवान वकील छा था चवनि, असांजे रिपोर्टर सां कुझु अहिड़नि ई सान्यावंद शहरीनि ॻाल्हि ॿोल कई आहे। अचो त ॿुधूं। 2 महीना घटि में घटि मूंखे थी विया आहिनि, पर अञा बि को मूंसां पुलिस तावन न कयो आहे। बसि वञूं था, बसि फॉर्मेलिटी पूरी करे असांखे मोटाए छॾीनि था। 1,15,000 कैश हुई, कोई तावन न कयो। बसि वञूं था ऑफिस चकर लॻाए मुड़ी था अचूं, बसि आसरो हा करे वरी न करे वरी मोटाए छॾीनि था। बसि असां को तावन न कयो आहे हिन महिल। पहिरीं फुर्जी का शइ न थी, ॿीअ में मोबाइल ट्रैक थी हिकिड़ी, उन कुझु न पियो हुजे, भॼी वरी कोर्ट में FIR कराईसीं। कोर्ट वारनि ज़ोरीअ कराई SHO खां सभु SHO पैसा वरिता, उन में बि थोरा घणा पैसा वरितई। वरी हाणे चवे थो किरायो ॾे त हलूं। हाणे किरायो एतिरो रोज़ु काॾो वञूं, ग़रीब माण्हू धंधा कयूं, घर हलायूं या किराया हिननि खे पैसा ॾियूं। आहे हुकूमत याने का शइ कोन थी करे, छा करे माण्हू ग़रीब सभु घुरनि था। भयो साहब उन ॾींहुं वेठा चई मां हलंदो मां, पर ज़रूरु किरायो वठंदोसीं जंहिं ॾींहुं FIR पिया कनि। 20 लख खां मथे मालियत जो जेको मालियत जी चोरी थी वई हुई। उन में 2 सेट हुया सोना ऐं कचो सोन हुयो, रिंग्स हुयूं, वाला हुया, मुंडियूं हुयूं, नंढड़नि जी शटियूं वग़ैरह थींदियूं ॿारनि जूं उहे पयूं हुयूं। असां शादी थी वियल हुयासीं कराची। जीअं जो असां मोटियासीं त असांजे घर जा ताला वग़ैरह भॻियल हुया। मां पाण कानूनदान आहियां त मूं फैमिली खे मना कयो कंहिं बि शइ खे टच न आहे करिणो। असां 15 ते फ़ोन कईसीं, उन खां पोइ SHO हद जो जेको अची वियो पंहिंजी टीम समेत, उन्हनि फॉरेंसिक वारनि खे बि घुरायो। उन खां पोइ मां अफ़सोस सां चवां थी त मूंखे तमामु घणो जेको आहे स्ट्रगल करिणो पियो, भॼ डुक करणी पई। SSP ऑफिस जा चक्कर, SHO जी ऑफिस जा चक्कर, अञा ताईं पुलिस का रिकवरी नाहे कराए सघी। FIR त पुलिस कई आहे, 2 जवाबदार नॉमिनेट बि कराया अथई, उन्हनि मैसेजिस कया हुया त तव्हांजो घर ख़ाली आहे हीअं हूअं। पर अफ़सोस सां चवां थी त SSP लाड़काणो जेको आहे मुंहिंजो साथ ॾियण जे बजाए रहंदो मूंखे ई प्रेशराइज़ करे रहियो त तव्हां वीडियोस था हलायो, हीअं था कयो। ज़ाहिरी ॻाल्हि आहे भई असां सां इंसाफ़ न थींदो त वावेला त कंदासीं न। फॉरेंसिक जी जेका रिपोर्ट आहे उहा अञा ताईं SSP जे टेबल ते पई आहे। न उनखे इस्लामाबाद नादरा मोकिलियो आहे, न कराची क्रिमिनल्स वारनि जी जेका लेबॉरेटरी आहे। अब मूंखे इहो ई थो चयो वञे अॼु मोकिलींदासीं सुभाणे मोकिलींदासीं, फ़ैसिलो कयो तव्हां। ॾुख मूंखे इहो थिए थो त पुलिस ऑफिसर वर्दीअ में जेको आहे वॾेरे जी चिठी खणी अची चवनि था त अॼु सियाल ॾे फ़ैसिलो, अॼु फलाणे ॾे फ़ैसिलो आहे। लाड़काणे जी जेको लॉ एंड ऑर्डर आहे उहा तमामु हिकिड़ी बिगड़ियल आहे। जेको साबिक़ा SSP हुयो उन दौर में त हालात तमामु ख़तरनाक हुया ऐं उन जे ई टाइम में मुंहिंजूं सम्झो त 2 मोटरसाइकिलियूं चोरी थी वियूं हुयूं, जेके हिन महिल ताईं न त को रिकवर थियूं आहिनि ऐं न ई को पुलिस स्टेशन तो कंहिं बि SHO या कंहिं बि अहलकार को पुछणु आयो आहे अॼु ताईं। 2-3 दफ़ा थाणे ते वियासीं उन टाइम, पर को रिस्पॉन्स न मिलियो। ऐं नओं SSP आयो आहे, उमेदूं त तमामु घणियूं आहिनि, असां उनखे सपोर्ट बि कई हुआसीं, सोशल मीडिया ते बि सपोर्ट कई हुआसीं, पर हिन महिल ताईं को परफेक्ट अहिड़ो को अमल कोन ज़ाहिर थी सघियो आहे जंहिंमें इहो साबित थिए त लॉ एंड ऑर्डर ते कंट्रोल थियो आहे, छो जो क्राइम ॾींहों ॾींहुं वधंदा था वञनि। दादा असांजी चोरी थी वई हुई, शटर बनी विया हुया दुकान जो, उहा अञा ताईं असांखे चोरी कोन मिली आहे वापसी। थाणे ते वञी बीठा आहियूं, चकर लॻायूं था पर मिले कोन थी। तक़रीबन ₹1,00,000 थी वई, 80-90 हज़ार ₹1,00,000 ताईं थी वई। राति जो दुकान बंदि करे घर वियासीं त शटर बनी करे असांजो सामान कढी आहे, सोलर जा मोटर, ॿियो माना घणो कुझु वियो असांजो। सर ₹1.5 चोरी थी वई हुई, जेको हुयो सामान पैसा भांड बि हुया, बसि मिलिया ई न। पुलिस जो कोशिशि कयूं था पर अञा ताईं उहा ॻाल्हि माना थी न आहे अमल।
मां सम्झा थो एस साहिब खे मिलणु खपे, माण्हुनि सां मिलणु खपे, छो जो माण्हू शौक़ में त कोन था अचनि, माण्हुनि जा मसइला न हिकिड़े थाणे ते को माण्हू जो मसइलो हल नथो थिए त लाज़िमी आहे उहो काॾे वेंदो, उहो शिकायत खणी एस साहिब ॾे वेंदो न त असांजे थाणे ते मसइलो हल नथो थिए। त हीअ त मां त पहिरियों दफ़ो ॾिठो आहे तरीक़ो एस साहिबु माना अॼु तव्हां सां न मिलंदो सुभाणे ईंदो, ऐं मां ॾिठुमि त उते एॾी रश बि न हुई, मख़सूस माण्हू हुया जेकॾहिं मिले त डेली माण्हुनि सां मिली सघे थो। ऐं असां SSP दादू ॾे वियासीं त उते 200-300 माण्हू डेली उन सां मिलणु अचनि पिया मसइला। ऐं नाज़रीन वक़्तु आहे ब्रेक जो, ब्रेक खां पोइ कुझु ॿियनि मामलनि जो जाइज़ो वठंदासीं। ॾिसंदा रहो रियल इशूज़।